ते ढेर मत बोल ना तो जमीन में गाड़ दे। कि अरे ते ढेर मत बोल ना तो जमीन में गाड़ दे। अब बेटा आरा के रंगबाज हई, मारत मारत कौन पट्टी फाड़ दे। एह जिला के आगे ना कौनो जिला उड़न बाज हो। कि यार एह जिला के आगे ना कौनो जिला उड़न बाज हो। अब बेटा आरा जिला के हो लइका रंगबाज हो। तो देखी लो पावर ज्यादा जे बोलेला वो यही जी पिटा जाला। कि अरे ज्यादा जे बोलेला वो यही जी पिटा जाला। अब बेटा यही से आरा जिला रंगबाज कहाला। तो बस भाई लोग आरा जिला के लइका रंगबाज है, यानी कि आरा जिला पर इस सारी वीडियो बनर लग अपनो कौनो जिला से बड़ा छपरा सिवान गोपालगंज तो नीचे कमेंट करो। मिलल जी फिर से भी, तब तक के लिए आप सभी को बाय।